ए बेबे, जोटा ला आई। न्यू कहेगी बहू, ए माँ जड़ै जा सै उड़ै रह जा सै। एकली का कती जी नी लागता इका। राजी हो जाएगी, सूट ले आई सूं बहू का। ए ज्योति, ज्योति। हाँ माँ। देखिए बेटी, वो लत्ते आली किधर चली गई, अर फेर वा ले थी कुलदीप की माँ। मेरी भी समझ में आ गया। अरे माँ, मेरे धोरै तो भतेरे सूट पड़े सैं, वो तेरे बेटे के आगे के ना पाट लिए, थोड़े सैं के, क्यों रुपये लाया करे? ये मेरे बेटे के आगे के घिसवावै, घर तै ल्यावै समावना, अर घरां ही ना जानती तू इसी। इन्नै गेर दे ठा कै नै। अरे माँ, के ओढ़ण पहरण का कोन्या जी करता मेरा तो। वो बात तेरी मानण की सै मेरी माया, अक तेरा ओढ़ण पहरण का जी नहीं करता। रेखा का समवा दिए। बात सुन ले, 2 साल हो गए मेरे बेटे नै, के भाया सै बुझी सै, सुख की दुख की, तू न्यू क्यों रहवै सै? नी बुझी ना? ना माँ। बेटी, जाणिया चल्या जा सै, रहणिया सब काम करना पड़ै सै। अर संभाले, आण जाण में पड़्या रहेगा। एक बात बताऊं, लिपस्टिक भी लाया कर अर बिंदी भी लाया कर, बाहर कितै आवा जावा जब। अरे माँ। बेरा के है, लोग जब बत्ती पाड़ पाड़ देखै हैं, जब न्यू दिखै जवान छोरी सै, अर ब्याह नहीं राखी के भाई जा रहा है। अरे माँ, न्यू बता। बत्ती लोग पाछे लागे हैं, अर जब न्यू दिखेगी ना, या स्त्री ढाला है, अर ते अगला आधा तो उल्टा हट ले। न्यू किसे की हिम्मत ना माँ पाछा लाग लेगा, ठीक सै, मुंह में जबान होनी चाहिए। भगवान ने ज्यूकर राख दी, न्यू तो रहना ही पड़ेगा इब। बेटी, तू अपनी बात नै ऊपर रखेगी, मेरी तो कती नहीं न्यू बता ना के मैं तारूं अर माँ, न्यू बता, जे सुथरे तरियां रहवै रोजी वर के। या तो बात सही बेटी, मेरा बेटा गया ना, कितनी तो तेरी नणद नै कही, कितनी तेरी माँ नै कही, तेरे बाबू नै कही, हम तो ले जाएंगे। देख बेटी, टाइम तेरा नहीं कटेगा, उम्र के हुई है, पर तू गई नहीं। ना माँ, मैं जाऊं भी कोन्या। अरे बेटी, मेरे तो विश्वास है, तू टाइम पास कर लेगी। आज ताई ना मुंह में बोल, ना किते बुराई लेनी, ना घर तै बाहर के मैं जाना आणा। बेटी, वा तो मेरा जच ली, तू म्हारी सेवा पानी तो करेगी बुढ़ापे में। ना माँ, खूब। अपनी बेटी बनकर अर सुथरी ढाल रह। ना माँ, ठीक सै, न्यूए रहूंगी। कालजा मेरा भी खड़ा हो सै, ये बात कहूँ सूं जब। पर टाइम नै देख कै कहूँ सूं। संभाल। ठीक सै। आण जाण में पड़्या रहेगा बेटी। अरे बढ़िया लत्ता सै, चाहे जाड्डे में पहरिए, चाहे गर्मी में पहरिए। अरे माँ, रेखा का समवा दे रे। आए, रेखा का तो फोन भी आए कई दिन हो गए। ओ माँ, फोन ने ना करती। यो के समाणा जरूरी सै, आ जाएगी। हाल चाल तो बता देगी, कई दिन हो गए ना कमी नै। कती फोन नहीं करती, मैं ही बेशक कर लियो, आप नहीं करै वा। ए बेटी, वो अभी फंसी रहे, किमे काम बत्ती हो गया, किमे वो की ससुर सै, तो हम कर लेंगे। ले माँ। हेलो, राम राम बेटी, राम राम। ठीक सै ना? हाँ, ये फोन भी नहीं करती, फुर्सत ना लगती, लाई ओड़ लाग्या करे। इब तेरी भाभी नै याद कर ली, एक सूट ल्याई थी, न्यू बोली रेखा का समा दे। समवाऊं तो गी मैं बहू का बेटी, पर तू आ जा ना। बेड रेस्ट दे रहा क्या है? ये जब और बढ़िया बात, उड़े तो तेरा निम्भै भी कोन्या। हाँ, दे दिया होगा बेटी, दोनों बालक पहले ऑपरेशन तो हो रहे सै। आड़े बुला ले माँ, कह दे आड़े आ जाएगी। बेटी, टाक्यां पै जोर पड़े सै, डॉक्टर नै बेड रेस्ट दे रहा क्या सै? फिर ओड़े निभै है के इसका? उड़े तो ना निभै बेटी। कह दे आ जाएगी आड़े, हम निभा देंगे। फिर काम बाजे भी कोन्या उन्नै। वो आप कर लेगा। आए सुनी तेरी भाभी की बात के? फिर वो तो बेटी काढ़्या और टाइम लिकड़गा, आँख मीच के 2-4 महीने काढ़ने सै। मैं तो बूझ ले तो। घणी दिक्कत नहीं हो जाएगी फिर? घणी हो जाएगी बेटी। ए बूझ कै आ जाइए। आ जाइए रे। देख तेरी भाभी बुलावै, कती प्यार तै बुलावै, निभ जागा तेरा आड़े बेटी, उड़े निभै कोन्या। बूझ लिए बेटी, भर लेगा। ठीक सै ना? ठीक सै तो बेटी काट दे। ये बेटी न्यू कह सै मुश्किल सै भरनी। बता ना बे, हमारा इतना काम और ओड़े वा तो घणी दुखी हो जाएगी। न्यू कह सै, कहेगा तो मैं आ जाऊंगी, थोड़े वजन के ननद आ जाएगी। धर दे बेटी, अर सिमवा ले, अर सुथरी ढाल रह्या कर। मेरी बड़ी आत्मा दुखै सै, जब तू न्यू दिखै सै। मेरा बकड़ बकड़ खून जळै सै। ठीक सै माँ, घणी टेंशन लेण की जरूरत ना है, ठीक सै ना? जो होगी वा तो होगी अब। या तो सै ए। ना इसी सुपात्र बेटी, अर भगवान में इतना ध्यान सै, दिन रात न्यू लिखे जागी राम का नाम, कीर्तन लिखे जागी, लिखती लिखती सो जागी मेरी बेटी। पूरा भरोसा सै, जमा सुथरी ढाल रहेगी, ये करेगी बुढ़ापे में सेवा। राज, कहाँ के रहने वाले हो तुम? हैं? बसाला के। बसाना के? बसेले के। बसेले के? हाँ। अच्छा, ये दांत कहाँ गए तेरे, दिखाइयो। हैं? कीड़े लग गए। कीड़े लग गए? हाँ। हैं? ए मिस्त्री के कीड़े लग गए तेरे दांत में। हाँ। तेरे बाबू का क्या नाम है? हैं? अमंग। अरे ये पैंट क्यूकर बंद कर रहा है तू? हैं? आ रहा। पैंट का बटन लगा रखा हूँ। क्या कर रखा? क्या कर रखा? बटन लगा रखा है। बटन लगा रखा, यो एक बटन लगा रखा तूने, हैं? हुक वाला है। सुणै सै के? हाँ। क्यों बाळक गेल्या बाळक हो रह्या सै? क्यों हो गया? अरे नो ले, खेल ले जा। वो मेरी माँ का फोन आया था। हाँ। Our new कह थी, आ जा उड़ै, परहेज ना निभै। आड़ै काम घणा ही हो जाए, अर मेरे पेट में करड़ा दर्द रह है। भाई, काम जिसा बणै उसा कर लेवै, थोड़ा बहुत तो करेगी। इब न्यू बता, मैं क्यूकर के करूँगा आड़ै? हैं? ना बेबे आई। इब मैं के बताऊं, ना आई तो एक मजदूर लगा लियो, पर मेरे बस का ना है। मेरे यो इतना काम खंडवा गेर दिया, अब ये ओटड़े करवा दे, फलाणा कर दे, धकड़ा कर दे, ये मिस्त्री घर में बड़ गए, इतने परहेज चालू हो गया भाई। फेर यो तो डॉक्टर ने बताई है कि भाई बेड रेस्ट होगा तो ठीक है। मेरे टांक्यां में दर्द रहे, मेरे बस की कोन्या, बैठूं जो मेरे दिक्कत होवे है, और उड़ै सही तरियां मेरे परहेज निभ जांगे। तेरे टांक्यां में दर्द, ये आजकल भी पहलां के काम तै बचे हैं वे, ठीक है, पहलां के काम करते रहा करते, नॉर्मल बाळक होया करता। ये सब कै ऑपरेशन, सब कै ऑपरेशन है। इसी बावळी बात करण लाग रे, के पहलां होया है, दो भी तो ऑपरेशन तो होई है। फिर उनमें भी, फिर तेरी तो माँ ना मानी, एक आंख सै के खोल अर के मीचै, इब खोल लेगी दूसरी नै, ठीक सै। चक्कर होया करता वो पहलड़े में भी, माँ काम कर लिया कर, काम कर लिया कर। पर भाई के करे यार, ना तो ना काम के मन्नै करया है, मन्नै तो बैठी नै खाया है, दो चार आगे पीछे नौकर छोड़ रखे हैं, ठीक सै, मैं के क्या एक हाथ लगाऊं? ना मानना, ठीक है। हाँ, बुरा क्यों ना मानना है? जब दो बाळक थोड़े थे, एक छोरा था, एक छोरी थी, जिसके एक एक हमें भी तो गुजारा करे है ना। तेरी माँ नै तो दूसरी आंख खोलनी चाहिए, ठीक सै ना, दो पोते होणे चाहिए, डके ढोल का के बेरा के है के ना, और छोरी होगी तो फिर के करोगी? चल तू जा भाई, ठीक है, याड़ै तै देखी जाएगी जो कुछ होगा। ठीक। कर लेवांगे गरड़ फरड़ कर। और फिर न्यू है, मेरी भाभी भी एकली है, उसका भी मेरे सहारे टाइम पास हो जाएगा। याड़ै तेरे सारे परहेज टूट जाएंगे। और फिर मेरा भाई भी तो कोन्या, आख ले भाई उस गेले हंस बोल ले। इब वो जाए पीछे वा भी अकेला है महसूस करे है, उसका भी टाइम पास हो जाएगा और मेरे परहेज निभ जाएंगे। चल ठीक है, जा आ। फिर छोड़ आओ ना। देख, छोड़ कै आण का टाइम कोन्या, जाण की हाँ भर ली वाए बतेरी, ठीक सै। उल्टी बात क्यां तै करया करो, मैं क्यूकर जाऊंगी? मन्नै न्यू बेरा अक पेट में दर्द रह है। उल्टी बात है भाई, मन्नै ना है जाण का टाइम, ठीक सै, देख ले अपने, बुला ले अपने भाई बहन नै, बुला ले, और किसे नै, काका ताऊ के नै, ठीक है। कोई किसे का कोन्या, ठीक है ना, अपने ही हो हैं। और फिर मैं ये काम नै क्यूकर छोड़ के जा? देख ले भाई, मन्नै नहीं बेरा ये बात का। बस आपका तो एक शब्द तो हो गया बेरा ना, चाहे मैं किते मरूं, चाहे पड़ूं, चाहे टूटूं, कोई मतलब नहीं है, ठीक सै? ठीक सै। ठीक सै। जा, चा बना ले थोड़ी। हाँ, काम तो जिब्बे बता देगा, 1 मिनट भी ना लावै, जिब्बे न्यू कहेगा, चा बना ल्या, रोटी बना ल्या, खीर बना ल्या, हैं? अरे फिर बाद में तो मन्नै बनानी सै। इब जांती जांती तो प्या जा। क्या हो रहा है तेरे? अच्छा, आपनै बेरा ही कोन्या, पेट दुखै सै। जा भाई, अपणा जा, तू तैयार होकर जा। हाँ, जा, अपनी माँ नै कह दिए, जाके दिखा ल्याओगी, कदे तेरी चवन्नी लाग जा गोज में तै। ना तो हूँ भी ना घालै, मन्नै बेरा सै जितना कंजूस सै, ठीक सै। अरे तू कहना के चाह रही है, तू बढ़ना चाहवै है, के बात सै, न्यू बता दे। फिर छोड़ के क्यों जान की यहाँ पर? फिर छोड़ आओ, न्यू तो कहूँ मैं। अब ये एकली क्यूकर जाऊंगी मैं, न्यू बताओ, दुखी नहीं हो जाऊंगी? मैं मस्तिया छोड़ गई, कितना टाइम लाग जाएगा? कहीं भी नहीं डटना है। आण में। ना, कहीं भी नहीं डटना है, 1 घंटा जाण का, एक आण का। जद न्यू कह देती कि इनकी आज छुट्टी कर ले, ये बुला लिए बे, मेरे पै ना जाया जा, देखी बे। ठीक सै, बिलड़ाए जा बैठा बैठा, तेरे तो ना कुछ। आज तो कती इसा लाग्या मेरे तो ख्याल में, ओए, ये कुल्ले मारया सै। हाय, ओए मारी, ये बता ए भगवान, राह में को फेटियो ना, ना तो न्यू कहेंगे, या दलबीर की छोरी भी जब पेट नै लेके आ जा सै, पहले तो अपने पेट नै लको ल्यूं। अरे, एक इसकी दादी तो देख ले, न्यू कही थी, भगवान ने सुथरी सुन ली, जोड़िया बालक दे दिए, एक छोरा और एक छोरी। छोरी ने तो न्यू कह सै, यो तो दूसरे घर का धन सै, कुरड़ी का कूड़ा सै। बता, छोरी ने तो कुरड़ी का कूड़ा बतावे सै, वो भी आज के जमाने में। और मैं न्यू बोली, मका यो छोरा रहा, न्यू बोली, एक आँख का के खोलना और के मीचना, इब खोल लेगी दोनों आँख्यां ने। अर वा बात सै, ढके ढोल का के बेरा, छोरा सै अक छोरी सै, छोरी होगी तो वा तो मन्ने बसणे ना देवे। अर एक उका छोरा सै, न्यू कहूँ थी, छोड़्या, शर्म आवे सै जाती हाणा। न्यू बोल्या, ओ, मेरा तो काम ना निमट पाता, मेरा तो काम बल में ना आंता, इसा ए उका छोरा सै। हे भगवान, आज तो कती ए नहीं चाल्या जाता। हाय, चाल भी बदल गई। हाँ। हाय। ओ, आए कुल्ले में आ गया, क्यूकर सरकाऊं कुल्ले ने? ए बेबे, फोन के सहारे सही टाइम पास हो गया सै। ये मेरी तो बेटी आ गई। माँ। रेखा। के रेखा, मैं के करने में आई थी? पकड़। हे बावली बेटी, ये दिन समाव सा। जब आज तो बत्ती काल हो गई है बेटी। तने न्यू बेरा। अरे बात, तेरा भाई आ गया ध्यान पर। जब वो होता था, आज तो न्यू दोफारी में जलती बुझती आ बेटी, तड़के क्यों ना चाली? इसी दोफारी में जलगी। बस में आई सूं, बस में तेरा बटेऊ ना छोड़न आया, ठीक सै। ए बेटी, यू का तने कम्मे का बेरा सै। अरे तन्ने सही ना किसे दिन का। तन्ने बेरा कितनी शर्म आई सै। न्यू सब न्यू कहेंगे, दलबीर की छोरी के पेट आ रहा है, पेट आ रहा है। मैं कती शर्म के मारे गड़ गई। हे नकम्मी, ये तो शुभ बात हो सै। हाँ, मैं नाटूं थी यानी सासू ने। भाभी तरसै इस दिन, यो दिन तेरी भाभी ने ध्यान जाता। माँ, बस ये बात मत याद दिवा, ठीक है ना? ऐसी बात जब जानती। आज भाई होए तो मैं न्यू दुखी होके ना आऊँ, गाड़ी में बैठी आऊँ, ठीक सै। न्यू ना करे बेटी, दोनों माँ बेटी बावली। अपना दिन अच्छे करने सै। अरे देखे, इस पर असर पड़ेगा बेटी। कितना कुछ ना हो इसका, ठीक सै ना? हाँ। देखे, पेट में जब बालक हो ना, ना तो सोच करनी चाहिए। अरे, कि मैं गीता ज्ञाता पढ़नी चाहिए बेटी। हम किसे विचारां लेके बैठ गए। ना, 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 अच्छे विचार रखने चाहिए बेटी। भाई तो भगवान की लीला या तो। भाई तो ध्यान पे तो कती ना उतरे, चाहे असर पड़ो और चाहे ना पड़ो, ठीक सै। और दूसरी बात, मेरी जिसी भाभी है ना, इसी किसे की ना पावे। ना, को ना पावे बेटी। और मेरी सासू ने देख ले ना। भागवान सै बेटी, ना तो देख ले, तमने भी कही, मन्ने भी कही, इनके घर क्यां ने भी कही, पर गई कोन्या। बढ़िया संस्कार दे रखे हैं उसने, न्यू बेरा है, जड़ पहले आए नहीं भला रोई, तो दूसरे के होगा? अरे बेटी, सही कह सै। देखे छोरे होते होते टिकती नी बहू। अरे देखे तेरी भाभी के मुंह में बोल नी, कि मैं कह दियूं, मैं सांस नी काढे बेटी, काम सारा आगे तै आगे करे है। ए माँ, मेरी बेटी बड़ा टाइम गेरा है। टाइम गेरा, और मैं तन्ने कोई दूसरे ब्याह करवा लेना, और तो जी सा आ जा। तूने बता, छोटी जिंदगी है के? अपना भगवान पे ध्यान धर लिया इसने, और जो इस पे ध्यान धर लेगा ना, किसी के बस नहीं रहता। इन्हें दुख गेरा है, एक गली बंद करी, दूसरी यो एक खोल लेगा। नहीं, या बात तो ठीक सै, पर माँ। मैं तो अच्छी मानूं सूं तेरी भाभी ने, और ना तो तेरे ताऊ के छोरे का कहाँ ना थे पल्ला करवा दिया। हाँ, मानिए तो कोन्या। मानी कोन्या बेटी, कोई ना दीदी। और तो बात छोड़, मेरे तो बैठा ना जाता, टांक्यां में नरा दर्द रहे है। लौट जा, लौट जा। ला तेरी भाभी कित गई? भाभी तो कहूँ सूं दूध में घी गिर के ल्याओगी, कनसूले हो रहे होंगे बेटी। मन्ने ना बेरा। ये कटसूले है ना, कदे कदे आ जाया करें। ये दूसरी सातवें में भी आ जा, आठवें में भी आ जा। चौदन की दूसरी आँख सै या दूसरी। बोला एक आँख का के खोलना और के मीचना, इब खोल लेगी। राजी सूं। ए भागा, चली जा बस तू, चली जा, ठीक सै ना? आज के छोरी थे भाई तेरे, उसमें ठीक माने है, पर म्हारे जमाने में दो छोरे तो होने चाहिए। हाँ, क्रिकेट की वो कर ले, काली ना माने। टीम बनवा ले। ये भी के न बुलाई सै, अर जम्मा तन्नै कती बेड पे बैठी नै सब क्यां देगी, टेंशन मत ले। सब क्यां तो दे देगी, दर्द तो ना बांट सकती बेचारी। यो ते बेटी तेरे माँ पे रखड़ेगा। मैं दूध दे के खंदा सूं, दूध में घी गेर ल्याओगी। बता के दो थोड़े थे, मैं भगवान ने मेरी भाभी की क्यों ना सुनी भाई होते हुए, दीवे के दीवा लाग जाए। म्हारे तो भतेरे दो बालक थे, पर बेरा ना इब के ना क्यूकर पैंडा छुटेगा। रेखा, लौट गई ननद? हाँ भाभी, आ गई। मैं दूध ले आई हूँ, माँ नू कहती दूध दे दे रेखा ने। के ज्ञान है? बस ज्ञान के। नू मत करे ननद, ठीक सै? के करूं भाभी, तू दिखे पीछे भाई घणा याद आवे। मेरे कोनी आंदा याद, नू बता। याद तो तेरे भी आवगा, क्यों ना? मन्ने पूछ के देख। सही कह है, बैठ जा भाभी। नू मत करे। और ठीक सै ना? हाँ, ठीक सां। इब नू तो है ना, नू करे तो आ जाएगा। वो ना दिखदा इब सपने में भी। कदे भी ना दिखता। और नू कह दे भाभी, अक्सर न जो याद करके सो ना, वो रात ने दिखे। मैं नू कहूं कती कोई दिन इसा नहीं जाता, मैं याद नहीं करती, पर कदे भी नहीं दिखता। मन्ने भी ना दिखता रेखा सपने में भी। ले। दूध ले आई। हाँ। और तू न्यू बता, तेरा जी तो लाग रहा है ना? बस कर रही माँ के सारे टाइम पास। फिर माँ के सारे लाग रहा सै जी। तू मेरी एक बात मान ले ना। के? तू न्यू बता, माँ बाप तेरे में कोई कमी नहीं छोड़ रहे, अपनी बेटी ए मान रहे हैं, तू दूसरा क्यों ना करवा लेती ब्याह? ना रेखा, मैं ना करवाऊं दूसरा, ठीक है? मेरे कर्म होता यो है ना रंता, नू बता अगला के बेरा कौन किसा पावगा, मैं तो माँ की सेवा पाणी करूंगी, ठीक, मैं ना करवाऊं इब। सुने, जब बेटी करके ब्याहेंगे तो तू आड़े छोरी की तरियां आया जाया करिए, कदे तू न्यू मानती हो तो ना फिर भी बुलाया करेंगे। वा बात कोन्या बना रेखा जो इब सै, ठीक सै। तू के मानना है भाभी, पर तू न्यू बता, ओड बड़ी जिंदगी क्यूकर कटेगी, न्यू बता दे। कट जाएगी, भगवान के सहारे कट जाएगी, मन्ने तो इस पे ध्यान दे राख्या सै, इसके नाम लियूं दिन रात। खरी, या बात तो सही है, पर भगवान तो तेरे कान्या ना लखाया, तू तो भगवान कान्या है। के करा, यो ही दिखाओगा और राह भी, रास्ते यो ही खोलेगा। भाभी, मेरे तो कती नहीं बैठा जाता, टाके इसे दुखे हैं। और नुए तो बुलाई है, इब आड़े आराम तै लोट, ओड़े निभै थे तेरे परहेज। हाँ, निभै। धारा का टाइम होते न्यू कहेगा, धार काढ ले नै। फिर? मका मेरे तो बैठे न जाता, पाटड़ी दे देगा, इतना भूंडा है, बेरा ना किसा जलतखोर आदमी है। दिखेगी, आपे न करेगा सारा। रोवेगा। रोते होते तेरे लठ दे रहो। रोवेगा अर करेगा। ठीक सै, आप रोए जागा। दुखी तो होगा, 10 गाल मन्ने सुनाओगा टाइम गेल्या। सुनाए जागा, नू कह मैं दुखी हो रही। तू न्यू बता, जिब दो बालक थोड़े थे के? और बतेरे थे दो तै, खामखा एक और बना के बैठ गई। नू मेरा दोनों ऑपरेशन तो हो रहे, तो और भी दिक्कत होगी। और वा बात सै, मेरा भाई जीता होए ते मेरे बदले तेरे दे देता, न्यू ते ना होए। और के करा रेखा? लाड करना तो हो जाता, नाम लेना तो हो जाता, किते तो वा बात सै, भगवान इतने दे दे सै, अक माणस दुखी हो जाए, किते कतिए ना देता। और ये भी ले छोरी तै बूझ लूं के के मंगाओगी। ओए! बेटी, ये बत्ती हरकत होगी के? बेरा ना भरमा के आग लागी रहे है। मेरा तो यो बालक ना होता ना, जब सही था, नरी दुखी हो रही हूँ मैं। निकम्मी तू, के दाता धरी सही बालक ने? तो के ना होता, ना होता। ना खाया पिया जाता कुछ भी ना, एक नींबू पानी पी ले तो पी ले, ना तो कुछ भी अच्छा ना लगता। तेरी भाभी ने बूझ के देखी, बकवाद मार दी। न्यू कहूँ सूं, फिर चाल मेरे गेल्या शहर में, तन्ने दिखा ल्याऊंगी। कती हरकत हो रही होता है। कै दिन दिखा के ल्याओगी, न्यू बता दे, मेरा तो रोज का काम हो रहा है यो। कै दिन? मैं तो रोज दिखा ल्याऊंगी, जब रोज होगा आता है। ए माँ, जान मान में कितनी दुखी हो जाएंगे, यो तो है ना। फिर एक बार तबती हो गया तेरे, चल दिखा ल्याऊंगी। मैं खाटी खाटी डकार आवे हैं। अरे इसा हो जणू उल्टी पड़ेंगी। आ जाया करें इसे उसमें। तू तो छोरा का मन हो है। राजी हो रही सै तेरे ते। एक और देवता दोती हो जाएगी। होगा, पीलिया देवेगी। हाँ। तू न्यू बता के मंगवाऊं, के ल्याऊं तेरे ताई? मन्ने ना बता माँ कुछ भी, के करेगी? ज्योति ताई पूछ ले के मैं उसने जी करता हो तो उस ताई ल्या दिए। आए, तेरी तो जम्मा ए बुद्धि भ्रष्ट हो री सै, ज्योति तै बूझ ले, ज्योति ने खाणा सै। माँ, फिर वा भी तो खागी, मन्ने ना भाता कुछ भी। वा खागी, उस ताई न्यारा ल्या दूंगी, वा जो कुछ कहेगी। ए माँ। किस सहूलत तू है सै ना, और मैं तो बेशक उल्टी पड़े जाओ। है। खाए पिए जागी ना तो बालक कमजोर नहीं होगा। और जब तू खाना छोड़ देगी ना, अर तो फिर सौ ढाल की बीमारी लाग जांगी, पेट में पीलिया हो जाएगा, कमजोर होगा, फिर यो उभरै ही ना। ए मेरी माँ डॉक्टरनी, तेरा जी करे जो लियाइए, अनार लियाइए, सेब लियाइए, चीकू लियाइए। इब राजी? इब राजी। हाँ, मन्ने बेरा था ना, बूझे बिना ना जा। अरे ज्योति की पसंद का तो मन्ने बेरा सै। देख्या। ठीक है। ना माँ, उसने राजी राख्या कर, मन्ने चाहे तू बेशक धमका दिया कर। मैं आए महीने ल्याऊं सूं मेरी बेटी, जो किमे कह दे सै। ना ठीक है माँ, और तो आवली आइए माँ। उसकी मत राम के किलो जलेबी ल्याऊं, सारा कुणबा खा लिया हम तो। अच्छा? हाँ। पूरी मातू राम की खवावे है। बेटी, मैं तो ला दिया करूँ। ना माँ। जो जी करे। मैं तो ऐसी करूँ हूँ, मेरे तो बत्ती है ना, उसने मान्या कर तू। ठीक सै तो बेटी, उसके ठीक है माँ। ठीक सै माँ। हांड फिर ले। माँ, मेरा तो क्यां ए ना जी नहीं करता। थोड़ा सा और सा जी हो जाएगा हांडे फिरे तै। ठीक सै। घणा खाट में भी गले गले भी। के गले? हो जा सै। ए भगवान, बेरा नहीं के क्यूकर पैंडा छुटेगा। देखिए, आड़ै आए पीछे तो मेरी माँ भी यो खा ले, यो खा ले, न्यू ए मेरी भाभी नहा ले, धो ले, जी सा आ रहा है। और उड़े उड़े तो इस काम में तो फुर्सत ना मिले। ले, हांडूं ना तो न्यू कहेगी हांडी कोन्या। आए री मारी, आए। आए, कोडा तो कोन्या होया जाता, मेरे बस का कोन्या। आए, मेरा तो दर्द में घणा बधन लग गया। ज्योति, ए माँ, अरे माँ, ज्योति। रेखा। भाभी। के हो गया? खड़ी हो। मेरा दर्द हो घणा गलड़ा। तू आड़े के करण आ रही सै? उठे। मन्ने सोची डांगरां आगे चून मार दे, मका ले एक काम तो मन्ने न्यू कह राखी ना, काम का हाथ मत लगाया करे। तेरे बिना बस रह के डांगर, क्या खातर ल्याई थी मैं तन्ने आड़े? काम करवाण ताई? फिर तेरी कमी ना है, के हो गया? मन्ने एक करवा दिया तै। तू तो भतेरी सेवा पाणी करे अर मन्ने तो लागे भी ना था कि यो पूरा पाठा होगा, पर मैं न्यू कहूँ तेरी दया तै है ना कति पूरा होएगा यो। मेरी सुन ले, कति काम करण की जरूरत ना, ठीक सै? कड़े तू काम का हाथ लाण भाज्या करे, तेरी टाइम आ रहा है तेरा इबे काम करण के, के? मन्ने को घणा दर्द हो, बेरा ना के हो रहा है। चल फिर मेडिकल में लेके चलूंगी, चल दिखा के ल्याऊंगी तन्ने। घणी दिक्कत हो रही सै, किमे ताता सीळा दूंगी। कोन्या चाल्या जाता। कोशिश करा कर चालण की, ये जाणा तो पड़ेगा। दर्द हो। मन्ने 20 बै न्यू कह राखी, तू निचली खाट पे बैठ जाया करे, पर है निचले हाथ रहे कोनी। माँ! माँ तो बारणे जा रही सै, आड़े थोड़ी सै, चल। न्यू कहूँ ज्योति, कति घणा दर्द हो है। चल, चल, मारी मत। और तू खाट पे बैठ जी फिर। माँ! गाड़ी बुलवा लेंगे, चल। ये मेरा तो पेट भी बड्डा ही रह गया। आ री माँ। हाँ। देख ले, तू इतनी संभाल कर, मेरा तो बड्डा पेट रह गया इब भी। ए बावली बेटी। फिगर बिगड़ गया, फिगर। तीन तीन बालक होंगे तो फिगर भी बदलेगा बेटी। इब कुंवारी जिसा तो क्यूकर रहण लग गया। ए पर माँ। पर सुथरी चीज दे दी भगवान ने। अरे इब महीने 20 दिन में लेवल में आओगा पेट, न्यू ना सै बेटी। सुन ले बात। बड्डा ना रह। बालक बेशक तीन हो गए हो, जबरदस्त करनी हो, फिगर बनाना हो वो इतनी बेटी ने। चल बेटी, अपनी वो तो हाँ। तेरी मेहनत सै, ले भाई ने दे दे, मालिश कर कर नवाऊं। ये चुंदड़ी मत लपेट लूंगी, फिर ये पसवा दूंगी। 2 मिनट मेरे धोरे बैठी, बताइए सोवे सै। तू 2 मिनट बैठ मेरे धोरे। ये फिर गए टाइम नहीं नवाया करते, बालक ने बखत नवाया करें। हाँ, 5 मिनट में कुछ ना होता, तू बैठ जा 2 मिनट में, तेरे चोखा ले, तू 10 मिनट बैठा। हाँ। के बतलाओगी? सोवे सै यो। ए राम। तू मन्ने न्यू बता। हाँ। तू तो मेरी माँ सही सलाह देगी। देख, मैं सूरज ते भी बतला ली और बनवानी सासू ते भी बतला ली। मैं है ना, इब 2.5-3 महीने हो गया मन्ने रहती ना, मेरी भाभी की सेवा पाणी देख कर न, और मेरा तो जी कति पिघल गया बरमा। फिर इब तू के सूट साट सिमाओगी, के बात सै? सूट ना सिमवाऊं मैं, मैं वा चीज दूंगी जिसमें थारी वंश बेल चालेगी। मैं यो छोरा है ना, उसकी गोदी में घालूंगी। हे बेटी। सै तो मेरे भाई की है, मेरे भाई का नाम चलेगा, हैं? आए बेटी, होण तै पहला तो एक माड़ा सा जिकरा ठा जब तनी ना माँ, पेट की आग न्यू ना छोड़ी जावे। या तो तने बहुत सुथरी सोची बेटी, मैं तो चाहूँ सूं ई बात ने। पर उन तै बूझ। माँ, मन्नै दोनुआं तै मेडिकल में बात कर ली थी, दोनों न्यू बोले, हम तो बहुत राजी सैं, हम तो तेरे तै डरते ना कहें थे, ना तो तू न्यू बता, भाण भाई का दुख सुख में साथी हो है। दुख सुख में साथ देणा हो है। हाँ, अर तो बेटी, ई का भी टाइम कट जाएगा, अर बुढ़ापे में इन्हें भी सहारा हो जाएगा, हमने भी हो जाएगा। हाँ, बहुत बढ़िया बात सोची बेटी है तो तन्नै। अच्छा माँ, या न्यू नहीं लाती अक मन्नै जब मेरे भाई की ठोड़ ला रही है या, अर तो मैं इसका दुख क्यों ना बांटूंगी? सोलह आने की बात सै बेटी, थारी मारी तो या रहगी, ना तो या भी अपनी ऐश की जिंदगी काट सकै थी। इनके घर का बढ़िया ब्योंत, अर कती न्यू कही कि भाई ले जाएंगे हम तो। और म्हारी छोरी की के जिंदगी सै, उन्नै तो खूब खरिया धरती काटी थी, तेरी भाभी ना गई। तू राजी है ना माई? ए बेटी, मैं तो घणी राजी। ए ज्योति! जमाए सांस तार दी मेरे तो बेटी तन्नै। ज्योति! हाँ रेखा। अरे भाभी, कड़ै बड़ रही थी, करू के दे लिए? सब क्यां नै भूल जाएगी मेरी माया। इसा काम कर दिया रेखा नै तो तेरी गेल्या। के हो गया माँ? ले झोली। अपनी झोली में घलवा ले बेटी। इब यो मेरा। अपने चुन्नी की झोली कर ले। यो मेरा कोन्या। इब यो तेरा हो गया बेटी। बेटा सै। अपने नै पाल पलोस रै सुथरी ढाला राख। इब हाँ। यो तो तेरा स्यान मैं कती जिंदगी भर नहीं भूलूं। यो के स्यान हो गया, हैं? तन्नै इतनी सोची मेरे बारे में, देख। तू न्यू बता, मेरा भाई जीता और मेरा ना होते होते तम नहीं द्यो ही। या बात तो सही। बस ते जब अर के बिराणा ते दिया है, सोए भाई आड़े नाम चालैगा, सोए उड़े मेरा चालै। मेरे नणदोइया राजी सै ना? कती राजी सै, उससे के कहे तक वो करे। रेखा, दिल नै समझा लिए, कदे पाल पलोस से पाछे न्यू कह दे ना, मैं तो अपने नै ले जाऊंगी, फेर नहीं देंगे बेटी, म्हारे में मोह हो जाएगा इसका। अरे सोच लिए। माँ, अपनी बेटी पे भी विश्वास कोनी ना? विश्वास था मन्नै तो, पर पहला नाटै थी तू जां तै। माँ, बेशक नाटूं थी, पर न्यू कहा करे, सहज सहज जब मौका आवे ना, सब ढल जाया करे। चलो बेटी। मैं तन्नै को भगवान के बेरा आए। रेखा। हाँ माँ। के बेरा तेरी सासू नै एक कर्मां का बनवाया हो तेरे। ए माँ, वा मन सै। बोला पर दिल की साफ सै वा। तेरे तो छोरा छोरी दोनों मुट्ठी भरी थी। बस, अर माँ, मैं तन्नै कोई इनकी जिंदगी दोहराऊं। भगवान, सही बात सै बेटी, जिंदगी दे और भूल जाएगी सब क्यां नै, इसका रब्बा लागी रही तेरी भाभी। दे दे, इब ताई तै दो देखे उसमें थी, पोता दे दे इसके हाथ में। ले माँ। ले बेटी, ए बेटी, पाणी घाल दे, ले नुहाऊंगी। ले माँ, घालूं सूं मैं पाणी। छोरे के उसमें तेरी सेवा पाणी कर ले, ठीक सै? ओहो। सेवा पाणी देख। ठीक सै, तू मत मानिए, यो तो मतलब कुछ एक ना। मेरे तो रोवै सै बेबे। ले डाटी नै पहला चुच्ची लगा और फिर नवाऊंगी। नई नई दादी मिली है ना ज्यां तै। हाँ, रोवै सै बेटी यो तो। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बिचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां नै राम राम जी। बे दुख सुख हली झली सब में आवे हैं। वाही बात सै, इन समझ के काटेंगे अर तै बहुत छोटी जिंदगी लागेगी। अर जे क्लेश कर लेंगे, ऊपरा तली सासू नणद हो लेंगी, भाभी नै टिकणे नहीं देंगी, अर तै बे वो नरक घर सै। बे न्यू नहीं बेरा, अपनी बेटी में पड़ जाए आफत, अर तो उन्हें भी तो छाती कै लावे हैं, तो बहू भी न्यू छाती कै लाणी चाहिए। अर वाही बात सै, जब बालक में कोई दिक्कत पड़ जावे ना, तो राम के नाम पर ध्यान धरना चाहिए। राम नै एक रास्ता बंद करया तो दूसरा यो ही खोलैगा। अर इसकी मर्जी पर सवाल भी नहीं ठाणे चाहिए। जो कुछ करे यो अच्छे के लिए करे है। के बेरा कौन से जन्म में कौन सा हम गलत करे हैं, जब हमनै या कुछ थोड़ी बहुत सजा मिल रहा है। अर तो इस नै भी भगवान ए संभालैगा, इस पर ध्यान धरेंगे तो। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। हाइप कर दियो जी, शेयर का जोटा मार दिया करो। अर इंसान का तो नाम हुआ है, फजीता बन के जो आवे है, भगवान का रूप जिस तरिया देवे है, रास्ता बतावे है, वो इसकी लीला अलग है। जरूर रास्ता बताओगा। कोई इस पर मतलब पूरा विश्वास करके भगवान का नाम लेके देखो, कती भी दुख नहीं होने देवे। सारे ढाला तै मौज रखेगा। राम राम जी। मारी बेरा ना घर क्यूकर लिया जागा। अर जाए रहे के तै न्यू कहूँ थी, एक बार मन्नै घेरया, छोड़या, न्यू बोल्या ना, मैं ना जाऊँ, मन्नै तो पेटली गेल्या शर्म आवै सै। जणु मैं और किसे का घलवा री सूं, जब भी शर्म नहीं आती कहती हाणा। अरे एक ही की दादी डूब री सै। मैं न्यू कहूँ थी, दो बालक थोड़े ना सैं, छोरी नै तो वा औलाद लाए ना रही, न्यू कह छोरी का के होया, यो तो दूसरे का धन सै, कुरड़ी का कूड़ा सै। बता, छोरी नै तो कुरड़ी का कूड़ा मानै सै। अर फेर मैं न्यू, मका दूसरा छोरा हो रहा, यो छोरा रहा। न्यू बोली, एक आँख का के मीचणा अर के खोलणा। इब मीच लेगी बेबे, इब खोल लेगी दोनों आँख्यां नै। ये दो दो पोते जब है ना, उसकी चोटी में मूतेंगे, जब बेरा लागेगा। हाय, मैं तो कत्ती हार ली। एक ही चुन्नी नै पेट नै लको ल्यूं, ना तो न्यू कहेंगे, दलबीर की छोरी तो जब रेखा। हाँ माँ। ये बेटी, पेट तो भी बड्डा ही रह गया। के बात है, यही नाते। गोळा घूमा माँ। अरे, बुरमाई उतर रहेगा। मन्ने भी क्या हो रहा, तीसरा सै। हे भगवान, पूरा उठ रहा था फिर।